हेलो। हाँ, हेलो। हाँ, कहाँ से? पूर्णिया बिहार से बोल रहे हैं सर। पूर्णिया बिहार से बोल रहे हैं आप। अच्छा, आपका शुभ नाम बताइए। राजेश मिंज। राजेश मिंज जी। तो राजेश मिंज जी, आप वहाँ पर कहीं पढ़ने वगैरह गए हैं कि आपका वहाँ गाँव है? यहाँ गाँव ही है मेरा, पूर्णिया में गाँव ही है, पूर्णिया में ही पढ़ते हैं। अच्छा, मतलब वहाँ उराँव लोग भी रहते हैं पूर्णिया में? हाँ, उराँव लोग तो यहाँ बहुत है, बहुत जनसंख्या में उराँव सब है। बहुत लोग हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं तो सोचता था कि उधर बिहार साइड में उराँव लोग बहुत कम होगा करके। नहीं, उराँव ज्यादा है यहाँ। अच्छा, अच्छा, चलिए, ये आपने एक अच्छा जानकारी दिया है। तो आप वहाँ पर बहुत उराँव लोग रहते हैं, पूरा बस्ती की बस्ती रहते हैं वहाँ? हाँ, पूरा बस्ती उराँव है, उराँव ही सब है इधर अगल बगल में, पूरा पूर्णिया में लगभग उराँव ही है। तो वहाँ पर आप लोग जो उराँव है, उतना बस्ती, पूरा बस्ती है बता रहे हैं, तो आप लोग कौन सा भाषा इस्तेमाल करते हैं? भोजपुरी, हिंदी, मैथिली कि कुड़ुख बोलते हैं? हम लोग तो कुड़ुख बोलते हैं यहाँ पर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, यही तो मैं सुनना पसंद करता हूँ। तो नीन हूँ कुड़ुख अख़दय, है ना? हाँ, एन भी कुड़ुख अख़दन। अच्छा, एकदम जिया गे अच्छा दव लग्गिया एंगा गे। तो असन नीम एड़पा गुट्ठी नू, पद्दा नू कुड़ुखिम कछनखरदर? हाँ, इसन पूरा पद्दा नू एमा हमरम कुड़ुख कछनखरदम। ओ, ठीक रई, बहुत बढ़िया। होले गा निंग्है ती कछनखरआ गे एंगा गे अच्छम अज्जम दव लग्गो। तो राजेश भाई, नीन एन्देर ननालदय अक्कुन? एन्देर नौकरी नन्दय का पढ़दय का एन्देर नन्दय? मल, अक्कुन तो एन पूर्णिया नू आईटीआई नन्दन, ट्रेड फिटर भी एंगे। ओ, अच्छा, फिटर ती आईटीआई नना लगदय। तो ईद निंग्है पहला साल हिके का दूसरा साल हिके? ई तो एंग्है लास्ट ईयर हिके, दूसरा साल। अच्छा, बहुत बहुत बढ़िया। तो नीन बढ़िया से पढ़ के फिटर ट्रेनिंग चिके होले निंगा जॉब हूँ बढ़िया ख़क्खरो, अच्छा कंपनी ख़क्खरो। हाँ, निम्हा दुआ गुट्ठी रहना चाहिए। एंग्है आशीर्वाद निंगा गे रओ, उर्मी उल्ला रओ, नीन अच्छा नंबर ती पास नना और निंग्है उज्जना नू तरक्की नना, जॉब नना और इन्द्रिम बिजनेस गुट्ठी हूँ नना। और इन्द्रिम एड़पा नू आयो बाबा गर गुट्ठी एन्देर नन्नर? अबड़ा रअनर, अबड़ा तो ओन्टा रअदस तो जॉब नन्दस बाबा, एसडीओ ऑफिस नू। और नीन हूँ, और नीन पढ़ना लिखना के अलावा और एन्देर एन्देर नलख नन्दय? एन तो वही ऑल इवेंट वाला काम नन्दन, मैनेजमेंट वाला, बेंजा पाही गुट्ठी नू। ओ, ऑल इवेंट वाला काम नन्दय, मतलब कि नीन ई बेंजा पाही गे डेकोरेशन गुट्ठी, केटरिंग गुट्ठी के काम नन्दय? हाँ, हाँ, सारा चीज होदन। टेंट गुट्ठी हूँ असन गड़दर गुट्ठी व्यवस्था नन्दर? हाँ, हुमरी चीज। तो ईद नीन एकअम आलस गही अंडर नू काम नन्दय का ईद निंग्है तंगआ बिजनेस हिके? इदिन तो एम्हा बिजनेस हिके, इदिन एम चार जना मिलरदम की नन्दम अक्कुन फिलहाल। अच्छा, मने कुँड़ुख़र दिम नीम टीम कमचकर की इदिन काम नना लगदर? हाँ, कुँड़ुख़म रअदम एम चार जना, हाँ, नी चार जना रअदम कुँड़ुख़म एम। निंग्है कत्थन मेनर की एंगा दव लग्गिया का कुँड़ुख़र हूँ एन्ने बिजनेस नना ओंगोनर, कि टेंट गुट्ठी, केटरिंग गुट्ठी, होटल गुट्ठी चलाबआ ओंगोनर। चार जना रअदम, आगे नामे रई, ओन्टा विकास बारा नामे रई। तो निम्है बिजनेस अच्छा चलरआ लगी बढ़िया? तो ईद सीजन अनुसार चलरई होतई बा, बेंजा पाही नू बग्गे चलरई। हाँ, बेंजा पाही नू लगी नू तो वही बर्थडे दुराल माने। ओ, तो राजेश, नीम एवंदा बग्गे कमाबअदर महीना नू? काम ख़क्खरना नू डिपेंड मनी, महीना की कभी कभार वो साइड में कभी कभार 10,000 बचरी, 20,000 बचरी, कभी कभार 40,000, 50,000, जैसा काम बरो वैसा। महीना नू वही काम ख़क्खरा होले 1-2 लाख कमाबअदम एकदम। अच्छा, ओन्टा इवेंट नू निमा गे 10 ती 20,000 गूटी कमाई मनी बा? हाँ, ओन्टा इवेंट नू 10-20 हजार कमाई मनी नमा गे। चार जना रअदम। चार जना रअदर तो महीना नू एवंदा इवेंट गुट्ठी होअदर नीम? महीना नू जैसे कि जय बग्गे ख़क्खरा कला। अच्छा, अच्छा। अदी गे कोई लिमिट मल्ला बा? हाँ, अदी गे कोई लिमिट मल्ला। हाँ, होले गा अजम पैसा अवेलेबल रई हमरे। होले ढिबा गा खूब कमाबआ लगदर नीम, है ना? इस साल तो वही 300-400 साइड दिम नंजका रअदम। ओ। एक घड़ी की समय रई एकदम लोसेन काला लगदम इजगो। अच्छा, अच्छा, अच्छा। तो बहुत बढ़िया लाइन धरचका रअदर और दूसरा नन्ना कुँड़ुख़ारिन हूँ निम्है काम नू मेसाबआ के और आर गे हूँ रोजगार नलख गुट्ठी चिके जेनु आर गे ख़ेक्खा नू तनी मनी पैसा बरओ। हाँ, खाली फिलहाल अक्कुन तो नमा गनेम तो कुँड़ुख़र दिम नन्दम, एंगा अंडर नू नन्नर 30-40 जना कुक्कोर जो काम नना कानर केटरिंग टेटरिंग नू। सारा चीज हमरा पंडाल नू हमरा जितना भी काम मनी मला हमरा एनुम खट्टादम। तो 30-40 जना आलर गही अइय्या काम नन्नर होले गा अजम का निंग्है बिजनेस रई। हाँ, केटरिंग जैसे साइड मनी मला अइय्या नू तो तीन चार जना यहाँ खटनर अइय्या नू, 30-40 जना, हाँ, पाँच सात जना फूल वाला नन्नर। तो बहुत बढ़िया। वाला कुक्कोर मंजर केरर। हाँ, बहुत अच्छा काम धरचका रअदय, इदिन लक्के रआ और निंग्है बिजनेसन और परदआ, है ना, जेनु कि पद्दा खेप्पा निंग्है एड़पम पाली और नन्ना आलर गे हूँ उत्रु आर्थिक मदद ख़क्खरआ ओंगो। हाँ, आर्थिक मदद चिअदम अक्कुन ई बंदी नू, गरीबर गे खाना गुट्ठी व्यवस्था नन्दम। अच्छा, अच्छा, तो नीन सोशल वर्क हूँ नन्दय बा? हाँ, सोशल वर्क नू, 1-2 साल ती जुड़ारका रअदन ई सोशल वर्क नू। अच्छा, तो ब्लड डोनेशन कैंप लगबातादन। ब्लड डोनेशन कैंप लगबातादय, तो ईद गा नीन एकले मल नन्दय होतय, मला हुइया इन्द्रिम क्लब रई होतय और इन्द्रिम समिति गुट्ठी रई होतय। हाँ, युवा जागृति मंच और आदिवासी विकास परिषद रई। अच्छा, अच्छा, तो इत्रु के ब्लड डोनेशन गुट्ठी हनी नन्दर बा? हाँ। और नम्है कुँड़ुख़र नीकिम गरीब दुखिया आलर इन्द्रिम बीमार सेमार मन्नर होले आर गे इलाज गुट्ठी गे इन्द्रिम आर्थिक मदद गुट्ठी मल नन्दर? हाँ, हाँ, आज आदिवासी विकास परिषद ती ख़क्खरई, ओन्टा राजस मुखिया हिकदस, राजेंद्र लाल उराँव नामे रई। हाँ। आदिवासी विकास परिषद गही महासचिव हिकदस राजेंद्र लाल उराँव। अच्छा, अच्छा, अच्छा। तो बहुत आसुम रअदस, आस गने में एंग्है बातचीत मनी, आस गने एंग्है पटी गुट्ठी उमरी समस्या नासिन तेंगदन हला आर्थिक मदद चिअदस हमरर गे। ओ, तो बहुत बढ़िया नीन गा होले, और एक तो फिटर गही नीन ट्रेनिंग नना लगदय, और इजगो केटरिंग गही हूँ काम नना लगदय, और सोशल वर्क हूँ नन्दय, है ना? तो बहुत अच्छा नीन नना लगदय। तो निंग्है एन अख़आ बेद्दोन कि नीन एन्दा उमर गही रअदय अक्कुन? अक्कुन वही लगभग एन 22 साल गही रअदन। 22 साल गही हिकदय और इन्दा बढ़िया नीन नलख नना लगदय, हुरमी क्षेत्र नू परदा लगदय, इदगा बहुत खुशी की कत्था हिके और होरमा कुँड़ुख़र गे निंग्है ये नलख ती, निंग्है इबड़ा उज्जना ती, अच्छा दव एकना और पद्दा खेप्पा नू कढ़ाबअना ती आलर गे सिखरना चाहिए, है ना? निंग्है बहुत अच्छा धसम रई बा। अक्कुन 22 साल गही नू उमर नू इन्दा बग्गे काम नना लगदय, होले गा नीन अक्कुन पूरा जिंदगी निंग्है अक्कुन बछरकी रई, होले गा निंग्है एकासे एकासे उमर मनो अन्नेम निंग्है एक्सपीरियंस बढ़रओ, अनुभव बढ़रओ, होले और तरक्की ननो, है ना? निम्हा दुआ रओ होले और तरक्की ननोन। एंग्है तरती के कुँड़ुख़ वर्ल्ड तरती निंगा गे बहुत बहुत शुभकामना, नीन जिंदगी नू और परदा और नम्है कुँड़ुख़ारिन हूँ आगे बढ़ाबआ। एन तो हर हमेशा कुँड़ुख़र गही बारे नू सोचदन एकदम कि एकन्ने मनो, एकन्ने प्रोसेस नू ननो, होले एकन्ने बढ़रओ और गुट्ठी। हाँ, तो राजेश, नीन एंग्है गुसन फोन लगाबाचकय, तो एकासे फोन लगाबाचकय, निंग्है एकासे निंग्है जिया नू लग्गिया कि एंग्है गुसन फोन लगाबाना चाहिए एन्ने लग्गिया? हाँ, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल एन एरतेम रअदन, अइय्या नू नमा कुँड़ुख़र गही बारे गुट्ठी नू तेंगदय नीन, बड़ी बढ़िया लग्गी। अच्छा, तो चैनलन नीन रोज एरदय? हाँ, रोज एरदन ना कुँड़ुख़ वर्ल्ड चैनलन। अच्छा, अच्छा। निंगा गे दव लग्गी अइय्या ता वीडियो गुट्ठी, है ना, कार्यक्रम गुट्ठी? हाँ, खूब कोशिश नना लगदन, कॉल नना गे खूब कोशिश नना लगदन। एकन्ने ननोन कॉल, एकन्ने मला समय नू, इसके बाद अक्खरा केरा निंग्है आईडी, फेसबुक आईडी। हाँ, तो ठीक रई, तो नीन ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनलन और नन्ना आलर गुसन हूँ शेयर ननके और दूसरारिन हूँ तेंगके, निम्है कुँड़ुख़ारिन, पद्दा खेप्पा ता आलारिन, संगेरिन, कि बाके कि आ चैनलन एरा, इय्या दव रई, नम्है कुँड़ुख़र भेंटारनर, कत्था कमनर और एक दूसरे के बारे नू जानकारी होनर, है ना? हाँ, बिल्कुल, आद शेयर ननोन होरमर गे अक्कुन। तो निंगा गे एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि नीन एंग्है गुसन कॉल नंजकय और निंग्है ती इन्दा बग्गे जानकारी ख़क्खरा, पूर्णिया ता खबर ख़क्खरा और अस्ता आलर गही उज्जना बिज्जना गही नम्है आलर गही बारे नू तिंगकय, तो एन बहुत बहुत धैन बखदन। निंगा गने भी बात नंजकन है, बहुत बढ़िया लग्गिया। निंगा गे बहुत बहुत धन्यवाद। निंगा गे तो टाइम मा ख़क्खरी होते बात नना गे, लेकिन टाइम ओतरका कि 10 मिनट एंगा गने बात नंजकय। ठीक अन्ती है ना? हाँ, दव उल्ला। ठीक।